दिमाग खराब कर दिला लागत है बेरा एक आध पैक मारे के पड़ी जाए तो देखिए अंग्रेजी मरी है। अरे हमार बार बार कौन बाइकवा का हवा निकाल देता हूँ उसमें हम समझ नहीं पावत है कोनो ना कोनो तो चोर मानस इतना सुघर हमार बाइक समझ ससुरारी के देवो कहीं ना सकता इसे पैसा करो चलो जौन भी मिलल बहुत अच्छा बा ठीक ये में लकड़ी टूट दिला हम तो तेरी बाहर अब ना खड़ा कर बाहर ओ इंडिकेटर वो तोड़ दिले हम कौन ऐसा बा जोन बार बार हमरा गाड़ी के साथ है छिड़खानी कर रहा बा ठीक बा बाबू आज न तो काल तो पकड़ाइए जी बस बाप रे बाप हम तो बहुत परेशान हो गए आज बहुत ही अच्छा लगा ई का करतलु हो ओई कपड़ा पले लुगो गिरलु टप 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 ई का कइले बलु हे जे आके बैठे के तोहरा घर में चले जा तो घर में चला काहे घर में जाइए जगह पर हम जा तक एकदम बेबहारा हो गइल बलु का तू हां बेबहारा हो गइल बनी गर्मी से मरी का महाराज हो मैं तोहरा के घर बनावल बटे ता के हे जा बैठल बलु हो में घर पर त रहो जाके ओढ़ के चुनरिया लुकाई रही मते गजबे मेहरारू इहो बिया हमरा से बहुत कर लागल आके बहरिया ढेर दिमाग मत खराब करो ठीक बा तहारा त अपने जाके पूरा दादवर राज घूम के आ जाता रह एने ओने गर्मी ता पूरा तू ये बताओ ना का हवा लगे जाता पंखा लगवा दे कूलर लगवा दे अरे बाप रे कोका-कोला मंगा दे पहले जाके अपने को घर उठा ला तब पंखा कूलर एसी लगवावत रही घरवे भी न ढेर दिक्कत बा कतन बढ़िया तो खूब बढ़िया त हवा आवेला ओकरा में बड़ी निमन हवा लागेला तू ही में जाके रह बाप रे हम का से का सपना सजैले रही सोचले रही का से का होई जाना त तू ही इंग्लैंड का विक्टोरिया रानी हो जेबू का अरे कैसे सोचले रहलू काहे ना सोचियो बड़ी फेकत रह हमरा घरे हाई बा हमरा घरे भैंस बिया पड़िया बिया तो गोबर पानी तू ही कर हम ओहू सोचले रहनी ओइसन मिलो का हमरा के सदिया से पहले बा मैं लइकिया सलमान खान खोजली स आ कुल लइका सदिया से पहले ऐश्वर्या राय खोजे न स मगर पूरा होला का ना कबो ना सब यही तरह सोचेला सपना में कुल बा जमीन तारा के मतलब का हम खराब बनी ना हम ई कहा हां कि हमर माई बाबू तारा के देले नहीं खन हां तो काहे फिर जे तर कहत रही उतर नहीं खुरहत काहे के रही हो देले बड़ा उतना तिल का दहेज का खो के देले बड़ा ना एगो घर में पंखा नहीं खले गई मोए जना त हमर घरवा घर के बहरी रखाई बा तो आज तिल का दहेज अरे त घरवा में रखे के जगह होई तब ना आ तू को कुर्सी चला भैया तू कुर्सी यही बड़का तिलक देले बानो हमार बाबू घर भर देले बानो बैठे के ना त या घर में पीढ़ा ना ईटा आदमी बैठत रहन वो लहन हो गई कुर्सी पे बैठे हां गांव होवे तनी लाज हया से रह पलुआ दुआ है तो पलुआ रख अरे त गांव होता तहार काले परसों आई जे मेरा रु आके बैठ बहरी अरे त तहार का तो तू लाज रख हम काहे के लाज रखी तो हम कैसे लाज रखी तोरा के कहत नहीं कि घरवा में चल जा तो तू हमर बात मानत लू ना मानब का कर लेबा अरे का कर लेब का हम करे के का तोरा तू तो जौन करे के बा करते बालू अब करब ना अभी का करतनी हम जानले रहती कि हाथाना नक चढ़ी बालू न तो हम सदिए ना कह रहती ए तो सुना हमू चलने रहती ना को हसन घर में हमार रहे के बाद हमू ना रह हाथाना झगड़ा कर जाला बताओ अब झगड़ा ले 2 दिन अइले ना भइल तोले बताओ सटर सटर लड़ तलू हमरा से ई कहा कि 2 दिन आके रहियो कि दूसर रहबो ना करती सर बड़का एहसान कर देले बोल का हमरा पर हां तू बड़का एहसान कर देले का हमरा के पर घर में आके अच्छा सुन मान जा लगता कुछ दिन के बाद एकदम मंगलसूत्र खोल के आ सब अपन सोना चांदी खोल के आ जाके भीख मांगे के पड़ जाई ये बात ना आता ना गोल गुजरल बना आदमी दिमाग मत खराब कर आज तक खेल गुजरल लइका त कता निमन बड़ा जाना था काम करते रह के गिरल में काम लगी आ बात हम माना जाके रह
तो जब ईटा ले जोड़वा दियो ना तबे घर में ले चलिया हमरा भैया बैठे में कोई के दादा के कोई के ना खोड़र में नहीं बसल ठीक बाटे आ कोई खोड़र में नहीं जाते बैठे खा लड़ा बुसटा तकड़ा चल घर में अबे अब कुछ बोलत नहीं थी तो एकदम से चढ़ल जा तू सरकुल पा चल घर में देखा ठीक ना कहिए कह दे तनी ना हां जा अपन बाबू के फोन कर दो हम डायरेक्ट नहीं किया अबे हम पैक करके जा तनी समझ गिला वैसन घर में तो हमरा हम कहिए कैसे सोच रहे रहब ई नैहर ना हो ई ससुरा हो जैसे हम कहब वो तरह रहे के पड़ी अच्छा माने कि तोहार जगह दादागिरी चली हमरा लगे ना चली उ दादागिरी तहार ठीक बा आज करते लिया बतावा साला इज्जत रखिया सही नया नया आवतली स 2 दिन के बिटिया आके हमके सिखावतलू जाए जा बतावा एकदम माथा हमारे गरम कर देलस्तन किए देरी रे मर दे ठीक बाटे ई त दिमाग खराब कर देलस लागत है ए बेरा एक आध पैक मारे के पड़ी जाए तो देखिए अंग्रेजी मरी है